बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हज भी कीती जांदे हो ते लहू भी पीती जांदे हो। खो के माल यतीमां दा ते भज मसीती जांदे हो। तुसी फट दिलां दे सींदे नहीं ते टोपियां सीती जांदे हो। नफ्स ते छुरी फेरदे नहीं ते दुंबे कीती जांदे हो। दिल दे पाक पवित्र हुजरे परी पलीती जांदे हो। फर्ज बुलाई बैठे हो ते नफलां नीती जांदे हो। ओ दसो ते सही बुल्ले शाह नूं की कुछ कीती जांदे हो।